पाए
ଆସିକରି ଏ କାଠ ଯଦି ପାଣି ପାଣି ଯଦି ତାଙ୍କର ମା ଘରେ ଯଦି ନେଇ ଯିବେ ସେମାନକେ ଯଦି ଦେଖିଲେ ଇ ସୁନ୍ଦରୀ ଟୁକେଲେ ଯଦି ମୋର୍ ସାଙ୍ଗେ ହେଲା ବୋଲେ ମୁସ୍କିଲ କଥା তুমি এটা কাকা কথা কହୁছ বলিছ এবার শুনো তো বড় ঠিক বড় কত সংসার করিছে পুরা বাবরে মাহালিয়া আগো ফেল বুড়া কে নে তুই কে নে যাইছিলা পাই আগো ফেল বুড়া কে নে তুই কে নে যাইছিলা পাই গো নে যাইছিলা পাই হ্যালো নগরি মুঠি বাঁধে তার ঘর পাশে হ্যালো নগরি মুঠি বাঁধে তার ঘর পাশে শোনা লুকি লুকি করে চুরালা মন পিলা তাহাকে দেখছে কেটে স্বপ্ন গো আর দিবানা গুই দিয়েছে সত্যি হে মোলা ধামাইকে ভর পাউছে হে মোলা ধামাইকে ভর পাউছে সাউন্ড দিক দিয়ে মাস্টারটা শুনে मुझसे गेलही भाई मुझसे सुंदरी माई के आनी ना बोला पीछे जो ठिकानी ना बोलो चिन्ना पिला हाँ मम्मा को अरे भांगी देलू रे कानो
सही बचत कर छत्र घुरे रोके दे बलंद के बाद एही ग्राम देवती सुखरे को बलंद के बाद आगे दिती ओ जगत तुम्हार माई के गाइन देबो सिनांग बाबू हां हां हमके गुटे কথা রে পদরা আমি বলেছি শুনো মতে কথা রে বদরাবো হয় গো हां 15 दिन বাবু গো हां हां তুমি যে তোমার গোড়ে যেন ঘুরঘুর যেন চাপ পেয়েছ हां সে চাপটা তোমাকে কে দিয়েছিল কেন ভগবান দিয়েছিলে আর কেন কেন দেবতা মানে বি অছ সেটা টিকে বুঝে করে কহি দেব বলে মোর গেল মুই তোমার মাইন্ড কি যে গপিলা सखा ये जे चार्ट पिने छे ई तू केन देवता अछन के देई छे से कथा कहले माई घर के जीवे बोल ए बिना हां आगे कोई कहि नहीं दो अन्ना है बनाने है वो भारी मुखी ने आई दिलको आगो बोलांगे रो खेनी एंचो पिने छु का लागो का বললো रुबर दिन हां बोलांगे रो खेनी एंचो पिने छु बोल छे जय नम जय हरि আগে পিলা কিন্তু তো যদি ঘিরে কি সমস্ত কিছু যদি পিলবে তোমার এটা আদি যেতকি বি আমার ভাই মানে অছ এত সমস্ত নেই বাড়তে বসে তুমি কাহিলা জানি ए गुडे गुडे प्रश्न आइडा कथा नहीं जानबार दे यार जहा दे सब गुडे प्रश्न आइडा সত্যি পিলা जे चाप जन्म कहिदे मन माई केन देबो এ পিলা আমার মন কে করে দিবি কোন হইলে নে आगो एक दिन पार्वती बयस पीछे गले गंगा नदी पारुस वृषभ को ज्वर देले जगाई आज केली करत है उन मत होई गो बतास मारी आसरा आगो शिवा प्रग चलो रे अरे इरा सबले से बोले नहीं आसे आगो शिवा प्रग चलो रे अरे नो আর वृषभ पीठी ढाकिला रे सजनी वृषभ पीठी ढाकिला वृषभ पीठी ढाकिला रे सजनी वृषभ पीठी ढाकिला सका हो दिने शिव पार्वती अति क्रीड़ा करछन गो ई समय में बतासटा मारी आसला जेतल पवनटा मारी आसला शिवर बाछा जयारी करी से वृषभ शिवंकर बाहन वाला वृषभ तांकर पिठी लदी हे गला जेतल लदी हे जे सखा इनके ले है तो अनिस बखान हां तो जेतल लदी हे जे सखा भाल भाग गुटे पले आला बोली करी भाल भाग गुटे पले आला बोली करी से वृषभ पले गले शिव चैन अछ सेके पले सखा सखा हो आगो भले भले वृषभ पलाई गला शिव जो हितंती तही मिलिला হ্যাঁ आगो लज्जा पाई उठी गले पार्वती ए रात परिला से मृगत पति गपरा गछाल रे लागिरा आर मुहते अमत ओटही से रात आगो मुहते अमत ओटही से रात सजनी गो कहूं पितल जे जात हेरा फलाई जे बाबू रे शिव पार्वती अति क्रीड़ा करछन ई समय से के से वृषभ फलाई गला जे लज्जा पाइगर पार्वती से उठी आइले ताकर रत प्राग छाल से लागला से पीतल जात हे गेला সত্যি পিলা जेतल पीतल जात हे गला হ্যাঁ आगो ईश्वर विश्वकर्मा गुण खाई घंटी घागुड़ी गढ़िले कतही जे पहला ई घंटी घागुड़ी पिदितिला बला वृषभ पिदितिला मन रख इटा সত্যি आगो घंटी घागुड़ी गढ़िले कतही आर वृषभ गलारे हेले पिंधाई হ্যাঁ जदि वृषभ आवा गुलुर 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 भाजुतबा बेला शिव पार्वती जानी पार बोले वृषभ पहला पिंधि दिले সত্যি পিলা আর কিছু দিনতা দেহরে রহি গো রঘুরাজ কথা দিলে আর রঘুরাজ ঠারু প্রসনাম নেই আগ রঘুরাজ ঠারু প্রসনাম নেই স্বর্গর গাগা কে যে হর প্রসনাম মানে বুলুছুলে যে ঘন্টি ঘাগড়ি সব বাজ দেলে সখা হ আরে আর রঘুরাজ ঠারু প্রসনাম নেই বাঁধি ধরিতে সাজিলে রে সজনে জানো ঘন্টা বলাইলে
ଧରି ସାଥିରେ ଯେତେବେଳେ ବୃଷଭର ବେକେ ପିନ୍ଧାଇ ଦେଇଛ हाँ हाँ ତାର ଦେହେ କିଛି ଦିନ ରହିକରି ରଘୁରାଜ ଯାହା ନେଇଥିଲେ सत्य के मिला ସେ ରଘୁରାଜ ତ ପରଶୁରାମ ପାଇଥିଲେ ଆଗ ପରଶୁରାମ ଠାରୁ ନିରେକ ଦ୍ରୋଣ আর দ্ରୋଣ ଠାରୁ ପାଇଛନ୍ତି ଶ୍ରୀକୃଷ୍ଣ আর କଲିରେ ଦେଇଛି ନନ୍ଦନନ୍ଦନ ଯେ ଛୋଟ ଛୋଟ ଯେ ଆକାରେ আর କସାରୀ ଗଢ଼ିଲା ଆଣି ମତେ ଦେଲା ଆଗ କସାରୀ ଗଢ଼ିଲା ଆଣି ମତେ ଦେଲା हाँ हाँ বাঁধি নাচু শেষ ঘরে গো সজনী জয় দেব পদ করে জয় দেব পদ করে রে সজনী বাঁধি নাচু শেষ ঘরে সখা হো ই কলি যুগে কসারি গড়ি করি বিকুছে আমি ঘিনি করে আনিকে পিঁধুছু গো লাস্ট পাইতে কৃষ্ণ পাইছি আগ দেখি ओ হেলা কে चिन्ना बाबू